वासुकी यज्ञशोत्रम् पशुपतिसुतमेशं श्रीविघ्नराजम् तदेव लग्नं सुदरं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते अङ्घ्रियुगं स्मरामि विधुमधुमदनसदमदनकिलशुरभरभरकरणविभवहरणभरण हरणयन्त्रनियन्त्रितस्वान्तसङ्कल्परूपेणे पूर्वसङ्कल्पप्रहारेणे सरशुद्ध्यर्थं नात्मशुद्ध्यर्थं शरीरशुद्ध्यर्थं यागशालाशुद्ध्यर्थं द्रव्यशुद्ध्यर्थं आचार्यशुद्ध्यर्थं शुद्धिपुण्याः वाचनं च करिष्ये अक्षतान्नतृतो निरस्य नमः नागपासरं हृष्टं रत्नो बध्यति विग्रहं साधपदमुध्याये करुणं मकरासवर्णविद्यादेहाय नमः नेत्रेभ्यो नमः इमं मे वर्णश्रुत्यवमध्याचमडयातामस्योदासकेतत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदासास्तो अहेडमानो वरुणेह भूत्युरडकस्समानाय प्रमोढि यस्मिन् कुम्भे सकलपुण्यतीर्थाधिपतिं वरुणमावाह्य आवागणस्थापन सन्निधान संविरोधनाद प्रार्थना समर्पयामि गंगा सिंध सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीम नदी जमल गुजरयो